Press the bell icon on the YouTube app and never miss another update. Hello, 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 hello. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। महाराज चरण कमले नमन करून, डॉक्टर रामराव महाराज चरण कमले नमन करतो हो। श्री जगदंबा सेवा भाया अन तमने हमने जन्म दिया माता पिता नमन करन। अतेर नायक कारभारी, गाव सरपंच, सरपंच करन बताओ जो नाई विचार जायचं। उन्हें भी हमारे थी नम्र विनंती की भगवान प्रार्थना करते हो। तो ऊपरे हारन मुंडा घांट दे एकला। कब के बिछड़े कब के मिलावे, राम कृपा भई रघुनाथ की, आज मिले तुम हम। 2020 में कई घटना कई वेळ डगरगी। कोई कोई जत्रा में कार्यक्रम होने वेरे कोनी। आपण ये दासू नायक पर, सेवा भाया पर, मर्यामा पर भरोसो छ केन, एकेमेक चुटून बसाचा, एकेर एक जण विश्वास भगवाने पर भरोसो करन, एकेर गोटे में एक सुजारे आपण काय काय वेजारे जा। पण भगवान तारे वाळो तू, मारे वाळो तू, ये गोरमाटीना। आणि केनो भगवाने नामे पर आपण सदा जागरण छ। आज ये भागीर नाही, आवडा एक धैर्य करन। ई जो अति पवित्र जागा, म पहिला ती आतो छो, पण अति पवित्र जागा एन बणान, आवडा प्रेमेती काय भागवत तमे सजा मिले जो घणो आनंद सामनो। शेर जे जे घर बणाता आज मंदिर बणाया कम विचारस, पण आते हम जीते तो तम घण भाव भक्तिती आज बकरा बलिदान यानी बापू रंगेर माई जागरण मन भाव भक्तिती बेटे छो। सदा तमार लारे काळ संकट दुख दारिद्र पण दूर करिए और रंगले बेटे छो, इनके भगवान कन प्रार्थना करते हो। हरे गौरी गणेश प्यारो प्यारो, विद्या बुद्धि रो भंडार तू हमारो। हरे गौरी गणेश प्यारो प्यारो, विद्या बुद्धि रो भंडार तू हमारो। सिद्धि, दी पत्नी, शुभ लाभ, दी बेटा, चार वेद, चार शास्त्र, 18 पुराण। ये शरीर में पहिला प्रथम पूजा तमारा वच, 33 कोट देवस्थान में पहिला प्रथम पूजा तमारा वच। करे केन भगवान तमार नामेती ये भजनेरो हर जागा होम हवन पूजा पाठेरो नया शुरुआत वच। माय वाते करे जे भियावना विनती छ। पहिला समय करन भजन चालू करो छी। अजब छ भगवान रे दरबार तमारो, दरबार तमारो। अजब छ भगवान रे दरबार तमारो, दरबार तमारो। ये भगवानेम यान एक कवि चरणे बेसणू को तो काई काई मनक्यान धाक छ, काई काई भाव छ, काई काई भक्ती छ, जे जेन अनुभव छ, ऊच मनक्या आता बेसच। कारण के से बेटे छा आपण। एक बार धासू नायकेर नामेर जय मारनो। दोस्तों, फरमाइश हमारी भाई नहीं। दीवानी छोरी नखरा समाळ, दीवानी छोरी नखरा समाळ। सालीर my teacher पूछी नानक्या छोरान, तू कालेर सालीन का कोनी लागो तू? कालेर सालीन का कोनी? टीचर, मारे एकच चड्डी होती, ती मारी बहीण सुकाई ना, म आया कोनी करा। पेरेन छे काई हुआ होतो, आया कोनी करा। ठीक समज, काल पेरेन चड्डी कोनी होती, आया कोनी। परमेदाड का आया कोनी कलागो? परमेदाड म आरो तो कलागो, तार घर में नाही, जो तार भी एक चड्डी बाहर सुकाई ना, तार घर सुकाई छे तो मैं भी फोटो देखो कलागो, किसी आज केरी याडी छे तो केरी बाप छेनी। केरी बाप छ, केरी याडी छे, केरी कोई छेनी। जेरो कोई छेनी, जेरो रामराव महाराज होतो। जेरो कोई कोनी होतो, जेरो रामराव महाराज होतो। आज वो धाकेती सरकार जुळतो तो, वो धाकेती आपण झाडी झाडी प्राणा मेलते जो गामेरो पडले आपण चौकात होतो। आज वो रामराव महाराज धाकेती सोनिया गांधी फेट्या काचळी पापडी आणि तेल पवरा देऊन नाचगी। आज एवढा आपलो भाग्य त्यांचा। आज रामनवमी माई मोठो जात्रा वेर जागा। आज ये नगरी माई जात्रा वेर छ, वो तारीख ये तांडेवाळे मळमेली। ई कतरी नसीबेर बात छ। पण आपणे साले कोरोना कारण कोई पवरा देवी देखो जे तांडेम जको पूजा पाठ होम हवन आचो विचार बकरा बलिदान वेरो छ। जे सारू वो सेवा भाया नाम लेती कटाळो नायजणो रामराव बापू सारू, ई शब्द कसा? साधु समाजेरो समानो छ, सारी भारतरो छ। ई जीव दुसरेन देनाक। धन रुपया पिसा से घरवाळेन देनाक। ई मन मात्र केरी देर मत जायस। ई मन केरी मत देर जायस। अगर देर तो ई मन भगवानेन देस। निराधारी निराळो। एक बार दोई धणी घोडा वाते करते करते भाई माटी झापडो भरन मार दिनो बाई। रिशेर माई पीले। झापडो भरन मार दिनो, मार दिनो। बाई रिसान ऊठ मुंडो फेरन परदेश गी, आये जे पामणेर माई, मन अतरा जोरती झापडो भरन मारस काई कलागो। ते काई इज्जत काढू के परसार मुंडो फेरेर बेसन सारा अपने खावे भूखी सोगी बिचारी। सारी रात माटी नींद आरी कोनी, आज बाई मनक्या आज मार दिनो कलागो। 4 वाजता ते उठन, येन काई न काई कर मनावून भाग कलागो मन। तर कोशिश करे लागो मनार। हाय, काई वाते करीस कलागो, दोन मुंडो फेर। देखे तयार छे। पण मालम छे वेंडी, केर ऊपर ज्यादा प्रेम रच देख, वोनज मारस कलागो मनक्या। तार ऊपर मारा ओवडा प्रेम छे ना, तो मारस कलागो, म कतरा प्रेम छे देख कर की। हा, कोनी कलागो। बाई बिंगरी होतो कीदी आसरे माई। अतरा जोरती मारी काने हेट खींचन, मनका मारी कलागो, तारो कतरा प्रेम कलागो मारी तो माटी तो, आती 10 गुणा मारो ज्यादा छ कलागो। साधु समाज रोग मागो। ज्यादा वक्त तयारी आवी तो भी जमा जमा। पण वो संत जे तांडे मायो होत मूर्ति वेगी। आपण काई कोनी दुनिया मालम तो जे दुनिया देखावो बंबई पुणार माई। बापू आचार विचार लागो। आज गामेर चेअरमन पटल्यान धरते ते आपण तांडेर माई आपण चेअरमन छे। आपण एमपी तो आपण एमएलए छे। हर चीज आपण। आता ते दिल्ली तांडे जत्रा पटल्या लोकुरी गोरमाटी, पटल्या लोकुरी खेतारी भी है। जत भी जान मा अच्छा सिटी में जान गाना बोले ये तो कती भी से पटल्या लोकुरी खेतारी गोरमाटी घेराव करन तोडन घाली देस। मेहनत मजुरी करन भी आपण स्टेज धासरेचा फोटो छे आपण। जत्रा आपण मा बाप राब देते वो दुकाना, वो आपण काय बागो तो जागान राबे तो राबे, वो जागान कब्जो करे लगे। जाग जाग फ्लॅट छे, जाग जाग बिल्डिंग छे। और काई मत को, घणे 10, 15, 20 वर्षेर माणस छे और काई मत को। या, काय कहता 60, 70 वेगे, 50, 60 वेगे। अरे एक 15, 20 रामराव महाराज सिंग दिवस को तो और एक 15 वर्ष हो। कर्जा 15 वर्ष दादागिरी, काई करी आपण। निराकार। अतरा डाकी जोगी दी आचल बोडी आई तो भला मा पड़ा। दी बळद आचे भांदे तो तोड़ेर कोशिश करे। भाई, भाई, ठीक चालरे के तो भाई बिगाड़े लोग कोशिश करे। आज अगर बिल्डिंग भांदगी तो ऊपर लींबू फेंके। असली अगर खेत बाचे लगो तो वो खेतेर माई घोल भी ले जावे, काल भी ले जावे, लोग साफ होते। एरो खेत न पाछे देणु के वसुरो काळ काट्याळो ये कोई तो वेतो रामराव महाराज। नानक्यास मोठ विचार आचार आगो, चाल बापू कन ले जा, तन पौरा देवी तारा की कळस करी के तुझे घर माटी। आज आपणा अंगारे श्री महाराज आपण माईती आकारे मित्र जो निराकारे बदलगोच, आपण आचार विचार आणो लागरोच। डाकी जोगीरो काट। कर्म किए जा फल की इच्छा ना करे इंसान। कर्म किए जा फल की इच्छा ना करे इंसान, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, वैसा फल देगा भगवान। जसो कर्म करीस वसो फल भगवान दच। जतरा आछे सोचीस आछो होच, जतरा भलाई सोचीस ते सारू भलाई लागच। जे सारू दोस्तों, सारू एक मुड़ी बोलन समाप्त कराचा हम। यार मारो यार होशियार। नाक्या सजावरून 10 रुपया नोट देन, 100 रुपया नोट देन बी गप बेस बेटा करन बसारो, तम खायेन टांगे। अत्तल बेसन केन चमका तम नाक्या 100 रुपया नोट दे देन। ये फूल दोबारा नहीं खिलता, ये फूल दोबारा नहीं खिलता, ये जन्म बार बार नहीं मिलता। मिल जाते हैं जिंदगी में हर कोई लोग, लेकिन वक्त दोबारा बार बार नहीं मिलता, ये वक्त बार बार नहीं मिलता। आज ये समय सवार मळेनी। मौत अगर केनी आई तो वकीलेन पकड़े कतो वकील स्टे लगाड़ सकेनी। डॉक्टर, एक अदालत, पिसावाळो मनक्या खूब पिसा दिनो तो मोतेन यमराज कती ओटो ला सकेनी। एक दादागिरी बातू पड़ा मोतेन बचा सकेनी। अन केरी हातेम छेज वो वात छ। चिनारो सरकार मरणा मोटरेती ठाणारो। इटालीरो राष्ट्रपती आसू काढरो रे, आसू काढरो। आज मुश्किल है अमेरिका में। मातो काम करो कोनी, आते विज्ञानी रे, आते विज्ञानी रे। भारतेरो चिंता बोली नरो। केरी अगर राम राम करेर छ, तो हात धोयेर कोशिश मत करो। दोई हात जोड़ो और म्हणा। एक हात भेळेती, हात कुण भेळे? तम देखो तो एक हात घणे भेळे दोस्त, जाणो छूं म। वो का करत छो, हात कुण भेळच? दी दुश्मनी पेलवान भेळच, लेकिन एक हात खळे नाही। तोन म देखलो छूं, तू मन देखलेस के। हा, वो लोग हात भेळच। अगर ताती होती मीठो राम रामी लेवे तो दो हात जोड़न राम राम कर। पण कोरोना बी आयनी, ओर माई तार हात भेळेनी। एक दुसरेती अंतर काढा। आपण काही लोक तिथे दादागिरी जायती, काही धोको एक मनक्या तांडे देवो तो सारी तांडो न घबरा जाए। जेर तांडेना जको भिया कर लेणु जतन। मुश्किल छे माथे पर जीतवताणु तोन रे, जीतवताणु तोन रे। समजा केरोच सरकार। अरे एक तीरा एक रे हो, मीटर भरो दूर रे, मीटर भरो दूर। अतवत हिंडना बीमार लाए। तकलीफ कोई कोई नहीं। वाटेल कनाई अदोई नी खाय, अदोई खाय नी के। साडे विचारी आचारी कच। अदोई सेर खाय आपणा वाटेल अदोई खाव काई। अनुकरी के लोग वात कच। मारा ज्यादा समय आएगी। जय बोल श्री सेवालाल महाराज की, महाराज की। अरे दूध न देवाळी सोसो गोटू गावडी पोसेती, मालकेन काई फायदो छ रे मारो भाई। काम न करेवाळ चोट्टा बया 20 घरम रेतो, कटमाळो को उधार बच रे मारो भाई। अरे सूर्यनो तम कतराई सणगार करा। अरे वो काई गटारम जारो छोड़च काई रे मारो भाई। करमपल्ली तांडेर माई कुतरार पुचडीन तम फाटा बांधरे छो, ई पुचडी कनाई सुधोच रे काई। अनाडीर घोडान लाल लगाम लगाडेती सुधो चालच रे काई। फसो खाणो खाले ताणी सारी दर हात तो उडोती, ओना कर कनाई ठिकाणो आवच काई रे। पण सांभळे, वीरशेठी राठोड साहेब गाना बोलो। दासू महाराजेर जात्रार बाई, दासू महाराज कोनी का? दासूराव महाराजेर बाई लोकूर गाना बोलोच माटी वेताणी। पछे का बाई लोकूर लेंगा सगायला पेराना कोनी है? नाही? आणि तरी एकाद काही भागर करतो, देख, चुडरीची काही ओढा लागो, नानी कसं ठेवलं का, जेवता उचरू को, चटक चटक चाले। नायकेर गाना बोले रे, दुसरे जे कोई बोलू तो सांभळा, कसं होते। धासू नायकेरो बापू जातरा भरोज। ए धासू नायकेरो भिया जातरा भरोज। धासू नायकेरो बापू जातरा भरोज। धासू नायकेरो बापू। ए धासू नायकेरो भिया जातरा भरोज। चालो रे, चालो भिया समाजे रे चालो। चालो रे, चालो दादा समाजे रे चालो। धरमपल्ली तांडे बापू जातरा भरोज। धरमपल्ली तांडे बापू जातरा भरोज। जय श्री दासूराज महाराज की, जगद्गुरु सेवालाल महाराज की। पाडगन कुकडी गलगी, जटानी बाई पाडगन कुकडी गलगी। पाडगन कुकडी गलगी, जटानी बाई पाडगन कुकडी गलगी। ओ पाडगन कुकडी, सतीश दादा ध्यान द्या। विचार करी सेठी ब्या सरी। पाडगन कुकडी कू कलगी। विचार करस कलाकार, हुशार छो। बक्कळ बक्कळ, हम काई भागलो कोरोना काळा कतरा नया गाना गीत गाय देखो, शिवा भाई और आचोर काळ। अब राठोड साहेब, हम तम बी ऊपर ताई हो जाओ, हो जाओ। मारो काई जरा तुम एक दी गाना बोलो, जब जाए तो मार काई एक खेत जा रहा। वाते वरकन आची वाते पर ताळी बजाओ, नी सेवा ते ताळी बजाओ, तो काई कर लो, वही क्या आगत। छेळी हाती नगल, घोडा चुली नगल, छेळी हाती नगल, घोडा चुली नगल, रमे जागा मिटकी देखो सापड गल। पाडगन कुकडी गल, ये पाडगन कुकडी गल, ये पाडगन कुकडी गल। काय करा तुझी गाना? सोटा उकळी नगल, खुटा भाटा नगल। सोटा उकळी नगल, खुटा भाटा नगल। हे गेलाई डोकरी न समधी गल। जमी कतो कोण जगेन गोखेवाळ धरती याडी कोनी कस। उ डोकरी गई गली जोकर जमीन आई जी कदू कोण जमी जोर नाम केवा आगेर कलाकार। सोटा खुटा नगल भाटा, सोटा उकळी नगल, खुटा भाटा नगल। लेके आई जे डोकरी न समधी गल। पाडगन कुकडी गलगी। हे पाडगन कुकडी गलगी। हे पाडगन कुकडी गलगी। गाया सापे नगल, सापा बंबई नगल। गाया सापे नगल, सापा बंबई नगल। खतम करे वाला वाल देखो, खेते नगल। विचार करे वात छ। इतो जतन करे सर वाळ घाटे जानी, वाळ खेते मारसे मार खाएगी, પછી वाळ कोणो सुये। गाळा सापे नगल गोच कस, साप बंबई नगल गोच कस। कसर कदू जमियारी सुटीच बंबई सरी। सारी दुनिया काही भागलो हिसो। अंगारेती तेज माणसेन काही भागलो रीस आवच। वाळेती तेज मनक्यारो मनस। कारगीती काळो मनक्या कन कलंक छ। धरती याडी तीन मोजा पाप छ। अन काही भागलो तो पाणीती पातो माणसे कन ज्ञान छ। पण अतरा रेता पार मा बापे तीन मोटो दुनियाम कोई देव छेनी। अन पिसा बिना ये मनक्यान किंमत छेनी। अन संसारे बिना मुक्ती छेनी। डॉक्टर कसोई भारी रे का नी? ये तकदीरेन खोलन देखस काई? हा कोरोना बीमारी आणो, काई यारी आणो। पण मनक्याती मनक्या वात मान रे का नी? पण भगवान को वात माने। मनक्या मारो चोट लागी तो जान केस करना करे पेस यार पकड़ेन। पण भगवान ये चोट कसक जे देखो तम बगर लाठी छू। बना आवाजेर लाठी छू, कस चोट पड़ मेरी देखो तम। थोड़से दाड़े हमार ब्यानो जरा दादा वकलदान करत है। थोड़से दाड़े हम बर्तन सिका घाले घर की ले जाते थे। कसर को तो केरी खेते में घालो तो लफड़ा लिया है। पण तू सिका घाले हेटो छी, पण तू केर खेत कारो छी? पण तू केर केर खेत हा करो छी, वो तो चाहे नी, हा कोनी। मुंडे मास्क हाते कोरोना आईज कोनी, घरे लोक तो सिका नाकी छो। कने करे आठ आठ हांगोळी कराय तो घंटा वेगळ हांगोळी कराय लागली, पर मरे काढे ती। हात धोए लगाडा करी, वो मुंडे पर काई भागत तो सिका भाजे लगाडा करी, वो काई छे आता सॅनिटाइज केला।